ଏ ମଣିଷ ଜଙ୍ଗଲର ମହାବଳ ବାଘ ମୋ ମହାବଳ। ଅନ୍ୟକୁ ମାରି ନିଜେ ବଞ୍ଚିବା ମୁଁ ବହୁତ ବେଶ ଚିହ୍ନିପାରିବି। ହେଲେ ମୁଁ ଆଜି ଆସିଛି ଗୋଟେ ଅନ୍ୟ କାମ କରିବା ପାଇଁ। এই বাট দেই ସେ ଶଳା ବ୍ରାହ୍ମଣଟା ରାଜା ଘରକୁ ଯାଇ ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା କରିବା ପାଇଁ। ଆଜି ଆସୁ ସେ ଦେଖିବ ଆଜି ଏ ବାଘର ଅସଲି ରୂପଟା। ଏ ବାଘ ଚାହିଁଲେ ପୃଥିବୀଟା ହଲଚଲ ମଚିଯାଏ। ଏ ବାଘ ଚାହିଁଲେ ଏ ପୃଥିବୀରେ ବାତ୍ୟା ମାଡ଼ି ଆସେ। ଏ ବାଘ ଚାହିଁଲେ ଏ ପୃଥିବୀରେ ସୁନାମି ଆସିବ ସୁନାମି। ବାଘ ଗୋଟେ ଏମିତି ନାମ ଯେ ବାଘା ବାରେ ବାପା ଘରେ ଘନ ଜଙ୍ଗଲ। ବାଘ ରୁହେ ଘନ ଜଙ୍ଗଲରେ। ମୁଁ ହଉଛି ଏ ମଣିଷ ମାନଙ୍କର ସମସ୍ତଙ୍କର ବାବା। ସେଇଥିପାଇଁ ମୋ ନାଁଟି ବାଘା। ବାଘା ମୋ ନାଁଟି ବାଘା। ଆଜି ଆସୁ ସେ ଶଳା ବ୍ରାହ୍ମଣ। ଏଇଠି ମାରିବି ଶଳାକୁ ଆଉ ମୋ ସାଙ୍ଗ କନକକୁ ବ୍ରାହ୍ମଣ ବେଶରେ ପଠେଇବି ଶିବ ମନ୍ଦିର। বাঘা ঠিক পরিবেশ ঠিক হয়েছে। তাহলে গুরু দীক্ষা গুরু শিক্ষা গুরু মন্ত্র সবু যদি মো পাখরু নেই ଯିବୁ নিশ্চয় ତିନି ପୁରରେ ଉଡ଼ି ପାରିବୁ। ନିଶ୍ଚୟ ଶୁଦ୍ଧ ପବିତ୍ର ହେବାକୁ ହେବ। ଶୁଦ୍ଧ ହେବାକୁ ପଡ଼ିବ। ଶୁଦ୍ଧ ହେଲେ ଯାଇ ଆଉ କିଛି ରମ୍ୟ କବି କରିପାରିବେ। ବ୍ରାହ୍ମଣ ସାମାନ୍ୟ ବ୍ରାହ୍ମଣ ହୋଇ ଆମକୁ ଛୁଆଁ ବେଦ ସବୁ ତୁ ପାଠ ପଢେଇ ସାରିଲୁଣି। ହେଲେ ଆଜି କହୁଛୁ ତୁ ମତେ ଶିଷ୍ୟ କରିବୁ। আরে বাঘাটা কালী সাধক সাজিতি কালী সাধক। এ বাঘা চাইলে এ পৃথিবীরে বাত্যা উঠিଯିବ। এ পৃথিবীরে সুনামি উঠিব। এ বাঘা যদি চাহে তাহলে মଣିଷ ମାନଙ୍କୁ ଗୋଟା ଗୋଟା ହାଣିବ। ଆଉ ତୁ କହୁଛୁ ଏ ବାଘାକୁ ଶିଷ୍ୟ ରୂପରେ ଗ୍ରହଣ କରିବ। ମରିବୁ ତୁ ଶଳା ଆଜି ମରିବୁ। ମୁଁ ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା କରେନି ରେ। ମୁଁ କେବଳ ମଣିଷ ମାରେ ମଣିଷ। ତୁ ଶଳାଟା ବି ଆଜି ଏମିତି ଗୁରୁଣ୍ଡି ମରିବୁ ବେ। ତୁ ଶଳାଟା ଆଜି ମରିବ। पापा दानी ने के
ସେନିଆନି ଭଉଣୀ ମରିବ ସରେ ନାହିଁ ଲୁହା ଯନ୍ତ୍ରଣାର ସୁଆ ଘନ ଅନ୍ଧାରରେ ଦିଶୁ ନାହିଁ ମୁହଁ ମଶାଣି ଲାଗୁଛି ଦୁନିଆ ପାପ ଜାଣିନି କି ପୁଣ୍ୟ ଜାଣିନି ଧୂଆ ଖାଲି ଧୂଆ ସେ ନିଆଲି ଭଉଣୀ ପାପ ଜାଣିନି କି ପୁଣ୍ୟ ଜାଣିନି ଧୂଆ ଖାଲି ଧୂଆ ସେ ନିଆଲି ଭଉଣୀ ସରେ ନାହିଁ ଲୁହ ଯନ୍ତ୍ରଣାର ସୁହା ଘନ ଅନ୍ଧାରରେ ଦିଶୁ ନାହିଁ ମୁହଁ ମଶାଣି ଲାଗୁଛି ଦୁନିଆ କେତେ ଦୁଃଖ ଦବୁ ଦେ କାଳିଆ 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 Eso la premola! Eso la premola! Chua ସବୁ ଶିଖଉଥିଲା ଏଇ ରାଜ୍ୟ ସାରା ଲୋକମାନଙ୍କୁ ଏସବୁ ବ୍ରାହ୍ମଣ ଏସରା ବ୍ରାହ୍ମଣ ମତେ କହୁଛି କଣ ନା ମୁଁ ତତେ ଶିଷ୍ୟ ରୂପରେ ଗ୍ରହଣ କରିବି ସ୍ୱୟଂ ଭୋଳାନାଥକୁ ତୁ ପୂଜା କରିବୁ ଯା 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 ବେଶରା ବ୍ରାହ୍ମଣ अरे पूजा करे पूजा स्वर्गपुर जाई स्वयं भोलानाथ को पूजा करे अरे कौटी अच्छु बे अरे लुचि चुकाई की अरे शीघ्र चलिया देख आम बाटर कंटा को मु सफा कर अरे देख बे अरे देख ଦରମାରେ ତୁ ଶଳା ଗଛ ପଛପଟେ ଲୁଚି ଯାଇଥିଲୁ ବେ ତୋ ରାସ୍ତାର କଣ୍ଟା କେମିତି ମୁଁ ସଫା କରିଦେଇଛି। ସତ କହିଲ ବନ୍ଧୁ, ମୁଁ ଦେଖିଲି, ମୁଁ ଡରିକି ସେ ଗଛ ତଳେ ଲୁଚି ଯାଇଛି। ସତେ ନା କଣ ବେ?
अबे देख सब जानू जामाय सब जानू एथर तो रास्ता रे कोटा सफाई कर बिल्कुल नहीं सजनी मनेरा से रोरी नक्षत्र अमावास्या दिन जन्म करिथिबा झियो खबर जेमिति मो कान रे को एथर तो रास्ता पूरा सफा तू जाई से राजा शिव मंदिर रे पूजक हे रही जा ताले मो एथर आसोची जानतु सारा जानतु एथर हेबे मंदिर पूजक से सारा पूजारी पाठ हे गला काहे के पाठ नहीं हेबा आमार जते कलाकार आगे सब तो ढुकी चल ना खाना दे के पूरा पाठ हो जाय ना हमर आगे भंग करा होले हो मैं आराम करती मोर कथा वार्ता आसी मुही पूजारी बुढ़ा आसी मुही पूजारी बुढ़ा लंबा लाको तारा दुहिटे पुड़ा आसी पूजारी बुढ़ा चन्न खाऊ अच्छी पान चिता जे चन्न खाऊ अच्छी पान मने मने हसी देखी तुरा आसी पूजारी बुढ़ा शेषला बाघा मत कथा लेके चली गला आउ ए मंदिर देखिले अधूरा होइछि आउ 3-4-7 दिन मध्य लागिबो ए देउला प्रतिष्ठा हेले मंदिर पूजा करबाकू हेले निष्ठा पर रहबाकू पड़िबो मु कोन निष्ठा पर रहि पारुछि साला दिला करा कथा तो मु चली पारुनी ए 7 दिन हम कोन रहि पारिबे ठीक अच्छे ई सलाटा आइसिया लोक तो सला सोपा सुके कोई पड़े पुड़ा कर लेखले मके नहीं चली आए हेति लागे मु खाड़ा करबी बोलछे कब्बा हिजबो हो ये मंदिर पर जानता हो पते मु हमर राजा नहीं जानबे लुका हेति लगी तो गुली खा छुपा करे पुनी मुई टिके खाबा के पड़बा ठीक আছে मुई टिके खाई दे लुका चुरा रे खाउछि आगे लुका चुरा रे खाउछि कति भजा है लुका चुरा रे खाउछि एही कथा न जानती आगे समझी देशर राजा है
अच्छे जानू छामय थोड़ा चौड़ा गोड़ा भंगा आगे लोला के मजा रे लुका मजा रे आगे मुझे ऐसा लोग तो आगे टिकट टिकट ले खेला पर पेट में फला बाग बसा कर दे का जाने मेरे हम साला बागा भी हिंदी लोग लगाता ये पेट में जो बाग बसा करते आगे इतने कि खेलते से आगे आगे या धीरे धीरे कथा कहबा कथा आगे ये साला पूरा पूरे कथा नहीं बोल सके बोले काती पूरे फुले वाला कान से के आगे हते काती फुले में कान से आगे जब मैं कोले पर खेसी आगे के ले जान मैं वो जोई से है आगे